بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। سبح لله ما في السماوات وما في الأرض وهو العزيز الحكيم। अल्लाह जी पाकाई बयान कई हर उन शइ जेका आसमाननि में ऐं जेका ज़मीन में आहे ऐं उहो ई घणी इज़त वारो वॾी हिकमत वारो आहे। هو الذي أخرج الذين كفروا من أهل الكتاب من ديارهم لأول الحشر ما ظننتم أن يخرجوا وظنوا أنهم مانعتهم حصونهم من الله فأتاهم الله من حيث لم يحتسبوا وقذف في قلوبهم الرعب يخربون بيوتهم بأيديهم وأيدي المؤمنين فاعتبروا يا أولي الأبصار। उहो ई आहे जंहिं उन्हनि काफ़िर किताब वारनि खे उन्हनि जे घरनि मां इन्हनि जे पहिरें हशर जे वक़्तु कढियो। तव्हांखे गुमान न हो जो उहे निकिरंदा ऐं इहे सम्झंदा हुआ त इन्हनि जा किला इन्हनि खे बचाईंदा। पोइ अल्लाह जो हुकुम इन्हनि वटि उतां खां आयो जितां खां इन्हनि खे गुमान बि न हो ऐं इन्हनि जे दिलनि में रोब विझी छॾियो। इहे पंहिंजे घरनि खे पंहिंजे हथनि सां ऐं मुसलमाननि जे हथनि सां वीरान कनि था। पोइ ए अखियुनि वारो इबरत हासिल कयो। ولولا أن كتب الله عليهم الجلاء لعذبهم في الدنيا ولهم في الآخرة عذاب النار। ऐं जेकॾहिं अल्लाह इन्हनि ते जलावतनी लिखी न छॾे हा त ज़रूर उहो दुनिया ई में इन्हनि खे अज़ाब ॾेई छॾे हा ऐं इन्हनि जे लाइ आख़िरत में बाहि जो अज़ाब आहे। ذلك بأنهم شاقوا الله ورسوله ومن يشاق الله فإن الله شديد العقاب। ही सज़ा हिन लाइ आहे जो उन्हनि अल्लाह ऐं उन जे रसूल जी मुखालफ़त कई ऐं जेको अल्लाह जी मुखालफ़त करे त बेशक अल्लाह सख़्त सज़ा ॾियण वारो आहे। ما قطعتم من لينة أو تركتموها قائمة على أصولها فبإذن الله وليخزي الفاسقين। ऐं मुसलमानो तव्हां जेकी वण कटिया या संदन पहाड़ुनि ते बीठल छॾे ॾिनो त इहो सभु अल्लाह जी इजाज़त सां हो ऐं हिन लाइ त जीअं अल्लाह नाफ़रमाननि खे रुसवा करे। وما أفاء الله على رسوله منهم فما أوجفتم عليه من خيل ولا ركاب ولكن الله يسلط رسله على من يشاء والله على كل شيء قدير। ऐं अल्लाह पंहिंजे रसूल खे इन्हनि खां जेका गनीमत ॾियारी पोइ तव्हां उन ते न पंहिंजा घोड़ा डोड़ाया हुआ ऐं न उठ। हाओ अल्लाह पंहिंजे रसूलनि खे जंहिं ते चाहींदो आहे ग़लबो ॾेई छॾींदो आहे ऐं अल्लाह हर शइ ते खूब क़ादिर आहे। ما أفاء الله على رسوله من أهل القرى فلله وللرسول ولذي القربى واليتامى والمساكين
واليتامى والمساكين وابن السبيل كي لا يكون دولة بين الأغنياء منكم وما آتاكم الرسول فخذوه وما نهاكم عنه فانتهوا واتقوا الله إن الله شديد العقاب. अल्लाह पंहिंजे रसूल खे शहर वारनि खां जेका गनीमत ॾियारी सा उहा अल्लाह ऐं रसूल जे लाइ आहे ऐं रिश्तेदारनि जे लाइ ऐं यतीमनि ऐं मिसकीननि ऐं मुसाफ़िरनि जे लाइ आहे त जीअं उहा दौलत तव्हांजे मालदारनि जे विच में ई फिरंदी न रहे ऐं रसूल जेको कुझु तव्हांखे अता कनि उहो वठो ऐं जंहिंखां तव्हांखे मना फरमाइनि त तव्हां मुड़ी वञो ऐं अल्लाह खां डिॼो बेशक अल्लाह सख़्त अज़ाब ॾियण वारो आहे. للفقراء المهاجرين الذين أخرجوا من ديارهم وأموالهم يبتغون فضلا من الله ورضوانا وينصرون الله ورسوله أولئك هم الصادقون. उन्हनि फ़क़ीर मुहाजिरनि जे लाइ जेकी पंहिंजे घरनि ऐं पंहिंजे मालनि मां कढिया विया हिन हाल में जो अल्लाह जी तरफ़ खां फज़ल ऐं रज़ा घुरनि था ऐं उहे अल्लाह ऐं उन जे रसूल जी मदद कनि था इहे ई माण्हू सचा आहिनि. والذين تبوأوا الدار والإيمان من قبلهم يحبون من هاجر إليهم ولا يجدون في صدورهم حاجة مما أوتوا ويؤثرون على أنفسهم ولو كان بهم خصاصة ومن يوق شح نفسه فأولئك هم المفلحون. ऐं इहे जिन इन्हनि मुहाजिरनि खां पहिरियां हिन शहर खे ऐं ईमान खे ठिकाणो बणायो उहे पंहिंजे तरफ़ हिजरत करण वारनि सां मुहबत कनि था ऐं उहे पंहिंजे दिलनि में इन्हनि जे मुतालिक़ को हसद नथा ॾिसनि जेको इन्हनि खे ॾिनो वियो ऐं उहे पंहिंजे जानिन ते तरजीह ॾींदा आहिनि जेतोणीकि इन्हनि खे पाण हाजत हुजे ऐं जेको पंहिंजे नफ़्स जे लालच खां बचायो वियो उहे ई माण्हू कामयाब आहिनि. والذين جاءوا من بعدهم يقولون ربنا اغفر لنا ولإخواننا الذين سبقونا بالإيمان ولا تجعل في قلوبنا غلا للذين آمنوا ربنا إنك رؤوف رحيم. ऐं इन्हनि खां पोइ अचण वारा अर्ज़ कंदा आहिनि ए असांजा रब असांखे ऐं असांजे हिननि भाउरनि खे बख़्शे छॾ जिन असां खां पहिरियां ईमान आंदो ऐं असांजे दिलनि में ईमान वारनि जे लाइ को कीनो न रख. ए असांजा रब बेशक तूं निहायत महिरबान वॾी रहमत वारो आहीं. ألم تر إلى الذين نافقوا يقولون لإخوانهم الذين كفروا من أهل الكتاب لئن أخرجتم لنخرجن معكم ولا نطيع فيكم أحدا أبدا وإن قوتلتم لننصرنكم والله يشهد إنهم لكاذبون. छा तो मुनाफ़िकनि खे न ॾिठो जो पंहिंजे अहले किताब काफ़िर भाउरनि खे चवनि था
त कसम आहे जेकॾहिं तव्हां कढिया वियो त ज़रूर असां तव्हां सां गॾु निकिरंदासीं ऐं हरगिज़ तव्हांजे बारे में कंहिंजो चवणु न मञींदासीं ऐं जेकॾहिं तव्हां सां लड़ाई कई वई त असां ज़रूर तव्हांजी मदद कंदासीं ऐं अल्लाह गवाही ॾिए थो त यकीनन इहे ज़रूर कूड़ा आहिनि لئن أخرجوا لا يخرجون معهم ولئن قوتلوا لا ينصرونهم ولئن نصروهم ليولن الأدبار ثم لا ينصرون कसम आहे जेकॾहिं इहे कढिया विया त ही इन्हनि सां गॾु न निकिरंदा ऐं कसम आहे जेकॾहिं इन्हनि सां लड़ाई कई वई त ही इन्हनि जी मदद न कंदा ऐं कसम आहे जेकॾहिं ही इन्हनि जी मदद कंदा त ज़रूर पुठी ॾेई भॼंदा لأنتم أشد رهبة في صدورهم من الله ذلك بأنهم قوم لا يفقهون पोइ इन्हनि जी मदद न कई वेंदी बेशक इन्हनि जे दिलनि में अल्लाह खां वधीक तुंहिंजो डपु आहे ही हिन लाइ जो इहे बेसमझ माण्हू आहिनि لا يقاتلونكم جميعا إلا في قرى محصنة أو من وراء جدر بأسهم بينهم شديد تحسبهم جميعا وقلوبهم شتى ذلك بأنهم قوم لا يعقلون ही सभु मिली करे बि तव्हां सां न विढ़ंदा पर मज़बूत किले वारनि शहरनि में या भितियुनि जे पुठियां खां इन्हनि जी पाण में लड़ाई तमामु सख़्तु आहे तव्हां इन्हनि खे मुतहद सम्झो था हालांकि इन्हनि जूं दिलियूं अलॻि अलॻि आहिनि ही इन लाइ जो इहे बेअक़ल माण्हू आहिनि كمثل الذين من قبلهم قريبا ذاقوا وبال أمرهم ولهم عذاب أليم इन्हनि जो मिसाल उन्हनि माण्हुनि जी मिसाल वांगुरु आहे जेकी हाणे वेझे ज़माने में इन्हनि खां पहिरियां गुज़रिया आहिनि उन्हनि पंहिंजे कम जो वबाल चखियो ऐं उन्हनि जे लाइ दर्दनाक अज़ाब आहे كمثل الشيطان إذ قال للإنسان اكفر فلما كفر قال إني بريء منك إني أخاف الله رب العالمين जीअं शैतान जो मिसाल जॾहिं उन इंसान खे चयो कुफुर कर पोइ जॾहिं उन कुफुर करे वरितो त चयाईं बेशक मां तोखां बेज़ार आहियां बेशक मां उन अल्लाह खां डिॼां थो जेको सॼे जहान जो रब आहे فكان عاقبتهما أنهما في النار خالدين فيها وذلك جزاء الظالمين पोइ उन्हनि ॿिन्ही जो अंजाम ही थियो जो उहे ॿई बाहि में हूंदा हमेशा उन में रहंदा ऐं ज़ालिमनि जी इहा ई सज़ा आहे يا أيها الذين آمنوا اتقوا الله ولتنظر نفس ما قدمت لغد واتقوا الله إن الله خبير بما تعملون ऐं ईमान वारो अल्लाह खां डिॼो ऐं हर जान ॾिसे त उन सुभाणे जे लाइ अॻिते छा मोकिलियो आहे ऐं अल्लाह खां डिॼो बेशक अल्लाह तव्हांजे अमलनि खां खूब ख़बरदार आहे ولا تكونوا كالذين نسوا الله فأنساهم أنفسهم أولئك هم الفاسقون ऐं उन्हनि माण्हुनि वांगुरु न थियो जिन अल्लाह खे विसारे छॾियो त अल्लाह इन्हनि खे उन्हनि जूं जानियूं विसाराए छॾियूं इहे ई नाफ़रमान आहिनि
لا يستوي أصحاب النار وأصحاب الجنة أصحاب الجنة هم الفائزون दोज़ख वारा ऐं जन्नत वारा बराबर नाहिनि, जन्नत वारा ई कामयाब आहिनि। لو أنزلنا هذا القرآن على جبل لرأيته خاشعا متصدعا من خشية الله وتلك الأمثال نضربها للناس لعلهم يتفكرون जेकॾहिं असां ही क़ुरान कंहिं जबल ते लायूं हा त ज़रूर तूं उन खे झुकियल अल्लाह जे ख़ौफ़ खां ज़रा ज़रा ॾिसी हा। ऐं असां ही मिसालूं माण्हुनि जे लाइ बयानु फरमाईंदा आहियूं त जीअं इहे सोचनि। هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن الرحيم उहो ई अल्लाह आहे जंहिंखां सवाइ को बि महबूद नाहे, हर ग़ैब ऐं ज़ाहिर खे ॼाण वारो आहे। उहो ई निहायत महिरबान घणी रहमत वारो आहे। هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون उहो ई अल्लाह आहे जंहिंखां सवाइ को महबूद नाहे, बादशाह निहायत पाक, सलामती ॾियण वारो, अमन बख़्शण वारो, हिफ़ाज़त करण वारो, घणी इज़त वारो, बेहद अज़मत वारो, पंहिंजी वॾाई बयानु करण वारो आहे। अल्लाह इन्हनि मुशरिकनि जे शिरक खां पाक आहे। هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم उहो ई अल्लाह बणाइण वारो, पैदा करण वारो, हर हिक खे सूरत ॾियण वारो, सभु सुठा नाला उन्ही जा आहिनि। आसमाननि ऐं ज़मीन में मौजूद हर शइ उन जी पाकाई बयानु कंदी आहे ऐं उहो ई घणी इज़त वारो, वॾी हिकमत वारो आहे।